तो स्वागत है आज कर नया वीडियो में। जैसे कि थंबनेल देख के तोरे मन के पता चले यस नागपुर स्कैमर उगर कैसन टूर्नामेंट करवाए रहे, उकर फोटो भी मैं साइड में दे रहा हूँ। और उकर चलते हमके कितना कर प्रॉफिट अलग जाना 1000 रुपया, हम 300 एंट्री दे रही 1000 रुपया प्रॉफिट हल। वहाँ रहे 9 गुरुवार भी मादरचोद बनाए रहे एटी जे भी रहे, ओके मैं निवेदन करे चाहूँ कि ऐसा कैसन तो बनाए रही खेलवा कैसन नहीं होके तो मुझे पता नहीं के हम पूछली हमके नहीं बतालक। और जैसन जे हमें तो थर्ड नहीं सेकेंड हो रही कल हमके दिलक 1000 रुपया। और जब फास्ट हो रहे मन भी मुझे कन कॉल कर रहे हैं, कहते हैं कि तोहरे के तो पैसा दिले हमके नहीं देते हैं, 1000 रुपया ही देते हैं। तो 1000 रुपये दे, इसमें तो कमेटी के चाहिए से फायदा होते फिर और पैसा लगते हैं, मतलब कि का first second third का कोई मतलब ही नहीं के। तो यही कहूँ वो पैसा मन के मिले चाहिए, जितना मन इनाम रख रहे हैं वो इनाम मिले चाहिए। और एक टूर्नामेंट करवाती तो करवाओ, लेकिन वो पैसा आगे उके दे, इतने स्कैम भी करे नहीं चाहिए। और वो बंदा मन मौके फोन करे कही है कि जा ओकर घर जौन ही देखल जाए, जैसन तोहरे स्कैम करा था और जैसन ग्लोबल फोड़े ने के रिवाइव दे। अबे टूर्नामेंट के टूर्नामेंट में रिवाइव विवाइव चले कि तो नॉर्मल कस्टम ना ले यहाँ कि जे तो खेलो थी सुमा रिवाइव दे। और जहाँ तक ग्लोबल फूल फड़े हमें नहीं फड़े। और अपोजिट टीम मन भी उमन कहते हैं तोहरे फोन करके मुझे कहला कि अथी तो उमन गेजा कर के खेलना है भी तोहरे गेजा ना कर उसन कैसन हमें गेजा कैसन करेंगे नहीं पारो। उमन गेजा कर बेटा हमें भी गेजा कर, हमें कौन सेवाजी कि जो पूरा ईमानदारी से लड़ा। तो हमके भी जीते का है उमन के जीते का है, हमें पैसा नहीं दिए क्या उमन चीटिंग करे पारबे, उमन के कोनो कहे पारबे नहीं पारबे, हमें चीटिंग करे फला हमके कहे पारबे, ऐसा कोनो सिस्टम नहीं रही। अगर और एक टूर्नामेंट करवावे तो सोच समझ के करवाओ, जितना गो टीम रहे तो जितना से ज़्यादा फायदा 200 से बगरा हो चाहिए। और देख तो फायदा के मैं कोनो नहीं कहता हूँ, लेकिन जैसे वो अपोजिट मत टीम मन जीतला उमन के तो पैसा नहीं दी, वही चक्कर में मैं तो स्कैम कहता हूँ। और जौन भी तो नहीं बना है, लेकिन जे भी बना है तोरे अथी से बना है नहीं अंडर से, तो ओके का वो पैसा रिटर्न हो चाहिए। और जब तक हमके यहाँ आए कि फ़ोन करके नहीं कही तब तक ये वीडियो डिलीट नहीं हो। जय हिंद।